सुना के? अरे, क्या हो गया? खड़े हो सर देसी। क्या बात है? उठा भी गा। हाँ, बोल। वो छोरी कड़ै है? पूरे होगी। ए जिया! के देखो भाई तम यार, हैं? के सुनण लाग रहे हो? चल तड़क ने। हाँ, के यार, ले मुंह उठा के आ जा, कोई बात होने लग जा तो भी। एक मेरी माँ से किलकी मारे बिना बोल्या कोन जा इस पे। एक तो ठंडे दिमाग तै सोच की बात करया करें, ठीक? और तू तो आई लाल ताती हो के आई सीधी। मन्नै 40 साल हो गए आई ने, कदे आड़ै गाल में कोई न्यू कहनिया कोनी, अक फलाने के वो आड़ै गाल में को उल्ला खोल। मैं पूछ रहा हूँ। ठीक से। अरे, छोरी ने पूछ। मैं पूछ रहा हूँ, छोड़ दे। वो छोरी ने पूछ ले पहला। छोरी ने पाछा पूछूंगा, पहला मैं उससे पूछूंगा, पहला उससे तसल्ली करूंगा। उससे तसल्ली। जब तक मेरा पेटा नहीं भरेगा ना, उसने कह किस दी मेरी भाण के बारे में। हाँ रे। जान तो मैं दूं, मानस मरण के राह हो जाएंगे। मतलब लोगां पे विश्वास है, तेरी माँ पे विश्वास वो नहीं मेरा विश्वास है, तेरी बात सुन के। अम्मा, कॉलेज। भेजू कॉलेज? राकेश, मैं जया बोल रही हूँ। हाँ जी। मन्नै नू लागे कि मेरे घर क्यां नै या सारी बात बेरा पाट गया और आज से मेरा कॉलेज आना जाना भी बंद। आड़े बैठे रहिए। क्या हो गया यार? राकेश? बेरा कड़े कड़े ढूंढ के आया हूँ मैं। क्या बिजली पड़ गई, सारे ढूंढ आया? अरे बिजली कोनी, मेरी जिया तै बात हुई थी। अच्छा। जिया मुसीबत में है यार, उनके घर क्यां नै बेरा पाट गया मेरा और जिया का। फिर मैं क्या करूंगा, बेरा पट गया अरे तो? उसने लिकड़न कोन देंदे। ये यार तू ही मेरी मदद कर सके। फिर बिठा के लेनी है? बिठा के कोन लेनी? और? बिठा के कंधे पे लाऊंगा। फिर तू किमें बतागा यार, करना हो तो। तो तू सुने भी गा यार, सुन पहले। हाँ। पहले तो यो एक काम कर, ये गोली ले, और तू उसती पहुंचा दिए। मरवावागा उनका घर। अरे जहर कोनी। मेरा कुकर जांगा खा कड़े, जीता मार देंगे इसा काम। संदीप, मन्नै तेरे पे पूरा भरोसा है, तू पक्का दोस्त है मेरा। चल भाई, नू है, तेरा भाई ना, उसकी टांग मारेगा, कित्ते आ जियो वा। भाई, ठीक से। यो काम कर यार भाई। हाँ, मैं टांग मारूंगा, टेंशन ना ले, और 1 मिनट कोनी लगाऊं गोली देने में। ठीक से। हैं? मैं भी नू है। उम्मीद है खरा उतरिए। यार, एक बार कह दी, जबान दे दी भाई थी, ठीक से। चलो। मैं बेरा है। वो आ रहा था, वो मेरा वाली फ्रेंड का फोन करा, यार, बात करनी दे, बाहर आके बात करनी। चल, ठीक से, तू इससे बाद में कर लिए। कह दे काट दिया, तो काट रखा। काट रखा है, ठीक से, तो मैं यो काम तेरा पक्का है? बस ठीक, मतलब जल्दी बताइए। जमा 5 मिनट में, 10 मिनट में जा लूँ मैं उनका काम में, और मौका ला दे जब पकड़ा दूंगा, मौका में चौका है। ठीक से। ठीक से। यो भी वेगन कर गया, फिर ही सारा काम करना पड़ा। चल संदीप। अरे राजेश। हाँ माँ। किते बनी के बात? खरीद से दो तीन आगे जिक्रा। एक छोरा जिक्रा करे थोड़ी काम चल रहा है। ना, छोरे फोटो भी दिखाई दी, बीए में पढ़ने लग रहा छोरा। चाहे दारू पींदा हो, दो उठती के मारेगा सवेरे, दो उठती के मारा शाम। बावली बात नहीं करे। मैं गोबर लेके आऊँ। ए! हम। डरते हो। मन्नै के कही थी? अक सारा काम वो छोरी पे कराई, बोलो छोरी ने। जी मम्मी बोले, के मांगो, ये रहूं रे। हाँ माँ। पकड़ियो, है मैं। ना ले, हाथ कोन कट रहे। 3 दिन का गोबर पड़ा, सिर में मार मेरे। गोबर पड़ा 3 दिन का, सारा थाप के ये। माँ, बांस और ना मन्नै थापना भी तो कोनी आंदा। बांस मन्नै भी आवा तेरे मत है, फिर काढूं कड़े। गोबर थाप्या मन्नै। थापना कोनी आंदा इसने, अलूदे करने आवे से। मैं भी जाऊंगी। तू न्यू नो ले, आप थाप्या होगी, होण चढ़ी हो रही चाहिए, बालक को रही। तन्नै 7 दिन हुए सांस कोनी आंदा, एक आधा काम करा तू इसने सिर पे बिठा ले। मैं इसने न्यू कहा, रोटी टुक्का सिखा दे इसने। लहू बलदा होगा मैं कहंदी सी। के लहू बलदा? तो? बस ठीक से जितना करना करेगी। कर दी लहू बलना छोरी ने। 500-500 के सूट ले लिया पर आए तने। हाँ, ना बेटी पूर ले बेटी, घणी गिर का इन घणी सिर पर चढ़ी आ। ले, मैं खेत में जाऊंगा। ठीक से, वो फोन आ रहा था, उसका बात कर ली, किसका था? यह उम्मीद कोनी करी थी कदे कि मेरे भी नहीं भेजनी पड़ेगी। आज की पढ़ाई ऐसी है भाई, राजेश तेरा दोस्त है। जमाने की सोच इसी होगी। जिया। दीपू। ले, ये राकेश ने दी है गोली। पागल, कोई देख लेगा तो? कोई कोनी देखे, जा। ठीक है, जा। संदीप की दिमाग खराब हो गया। ओ राकेश। आ गया के रहा? रह के कर दिया काम अपन ने। 2 घंटे बाट में रह गया उसकी मैं। अर वा आई वा डंगा डंगा गेरण आई, के करण आई, बाल्टी सी ले रही थी, घेर में जाती। अरे तू रामायण सुनावैगा, अगली बात बता यार। या मान ले, राकेश ने दी हाँ गोली। ठीक सै, ये पक्की होगी ना? बस ठीक है। फिर एक बात है। पार्टी दे दूंगा यार मैं। फिर चलना बाहर में, जी करे मेरा भी। नहीं यार, फिर। देखिए, कदे पार्टी फिर पक्का। खा जा। पक्का ही, तू जा। ओके, ठीक सै। अरे को मेरी भी बात करवा दिया करे। करवा, जिक्र ना करिए। किसे आगे जिक्र कोनी करता, आपां सारी इकट्ठी रहनी है। ठीक सै, भड़क ना लेवे। घर आ के आराम तै रोटी खा ले। जा यार तू। फेविकोल लाल चिप जा मेरी। एक काम कर, जो म्हारा गांव के बाहर जो मंदिर है ना, उड़े मिल, मैं भी आई, ठीक है? हाँ, तो मैं और की दूंगी। हाँ, ठीक है तो। हाँ, ये घबराओ नहीं। ठीक, ठीक, ठीक। आ गया? तो भगवान, कब से वेट करूँ मैं आपकी। तू वेट ना छोड़े, चल चला। कड़े? चल चला, आड़े के करेगी? मंदिर है, पहले शादी तो कर ले। शादी? हाँ। अरे यार, शादी भी कर लेंगे, एक बार चल ना, चला। तेरा दिमाग तो ठीक है के? मैं घर छोड़ के आई हूँ, मेरा टेंशन हो रहा है, प्लीज। अरे ब्याह की के तावळ है फिर, ब्याह तो अपन करना है, बाद में कर लेंगे। तो फिर अब कर लेंगे, क्या प्रॉब्लम है तेरा? तो चल, चल, बैठांगे किते, बातचीत करूँ। मन्ने कोनी बैठना, मन्ने कोनी बेरा, ब्याह कर। कोनी माने? तेरा दिमाग में चाल के रही है? अब मंदिर आए हैं तो कर लेना शादी। मेरी बात सुन, ब्याह तो मैं कोनी करूँ। क्यों? हाँ जी, बावली है। तेरे बरगी बीरान कितनी का ली, कितनी की जा ली। ब्याह करूँगा मैं, इसने ठीक कर ले। तेरा दिमाग तो ठीक है के? जब वैसे फ्रेंडशिप रखनी है तो मर्जी है, नहीं तो। मैं तेरे पीछे अपना घर छोड़ के आई हूँ। पागल है मैं तू? कड़ जाऊंगी अब। पागल है तू, क्यों छोड़ के आई है? क्यों छोड़ के आई है? तू अपने माँ बाप की कोनी हो सके, मेरी क्या होगी? प्लीज, न्यू मत कर मेरे गेल यार, मैं छोड़ के आई हूँ मेरे यार। पीछे ना पड़। राकेश। बस, पीछे नहीं। हे भगवान, मैंने यो क्या कर दिया? मैंने अपना घर भी छोड़ दिया इस पर विश्वास करके। किन्ने जाऊँ मैं? हे भगवान, मैंने अपने माँ बाप के लिए भी गलत करा, मेरे भाई के साथ गलत करा। उसने मेरे पे इतना भरोसा था, मैंने उसका भरोसा तोड़ा। मैं माफी के लायक तो कोनी। हे भगवान, मन्ने माफ करिए। के कर रहे हो? कुछ नहीं। हैं? पागल हो रही तै? हाँ, मैं पागल हो रही हूँ। ये मरना कोई हल सै के? तो क्या करूँ? मरे क्यों फिर? तो मैं घर जाण जोगी भी तो कोन रही अब। इसा के कर दिया तने? मैं राकेश से मिलण आई थी रात नै। हाँ। वो ब्याह खातर भी नाट गया। मतलब तू रात की उरे है? हाँ। ते तो नाट्या करदा ना मैं। तो छोरा ठीक कोन्या। मन्ने के बेरा था उसके बारे में, जो उसने बताया मैंने मान लिया। अरे, तने माँ बाप कानी देख्या कोनी तने किमे? अरे भाई कानी कोनी देख्या तने? तो दीपक, मैं के करती? तू सही कहवै था, मैंने उस टाइम तेरी बात कोन मानी। उल्टे की बेरा नहीं मैंने भी तेरे तै के के भला बुरा कह दिया। अगर मान लेती ना तो सही रहता, आज यो दिन कोनी आता। जिया, यो टाइम ही इसा है, कोई किसे की ना मान्या करे। चल घर चलां। ना दीपक, मैं के मुँह लेके जाऊंगी घर नै इबे? वो मेरा काम सै, ठीक सै? तो चुप रहिए, चल। सुणै के? सुणदी कोनी के? सुणदी कोनी के? खड़ी हो ना। माए। हे माँ, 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 उठ ले माँ। के है? तो देख, कोड बड़ा चढ़ रहा है। अरे बाबू। सिर भारी भारी हो रहा है। मेरा तो बेरा क्या दुखण लग रहा है, सुता दुखण लग रहा है सिर। ले। ओहो। बाबू, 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 ओ बाबू, उठ ले ना। यो भी कोनी उठ्या आज तो। अरे जगा दे उसने, दोनों जनी गोबर गेर आऊंगी और डांगर नीर आऊंगी। तू खड़े हो, तू जगा दे ना। आज तो भाई सिर में दर्द सा हो रहा है कि नहीं? वो मैं बस मेरा सिर फटण लगा। थारा क्या दुख है? मेरा कोनी भाई। मैं तो रात नींद भी कोनी आई। तू भी कोनी उठेगी। के मैं तो ये छोरा नै ठाई सूं। सिर जमा घूमे है। ज्यादा दुख सै के सिर? हाँ, सिर दुख है, राजेश मंगाऊंगा गोली। चा पी ले एक बारी। माँ, उठ तो कोनी अपना कमरा में। हैं? और माँ बाथरूम में भी कोनी है। फिर कित गई? कित गई रे? कुछ नहीं है। छोरी नाड़ काट गई। नाड़ काट गई। राजेश के बाबू। हैं? भाई, क्यूकर करांगे? किन को माँ? अरे, तम लग रहा है। माँ। ए माँ, संभाल तो अपने आप में। अरे, मेरी नाड़ कट गई बेटी। माँ, मत करे। ए माँ। अरे, तेरा करया धरया सारा राजेश, मैं तने कहूँ थी, तू छोरी नै बैठ दे भाई। तू माँ, मैं तेरा मुंह दिखाऊंगी। माँ, बस। कि मैं कोनी माँ। ओह। माँ। हिम्मत का काम ले। हिम्मत तो तोड़ गई राजेश के बाबू। बैठ जा माँ। ए माँ। अरे, इन्हें उन्हें देख ले, बाहर ना होगी कि तेरा राजेश है। देख ले भाई। माँ, बस। बोलियो तो जाएगा। देख। राजेश की माँ, न्यू ना करे। उरे हो किते आसे पासे, आ जाएगी। उरे कोनी पाओ। कोनी सोचे थी, समझा दी थी। राजेश। बेरा लगेगा किसी को। कौन लगे माँ? और बताओ, पानी भी कोनी। ना उरे से राम का कितने कोनी सारा दे। के मुंह दिखाऊंगा बेटा, क्यूकर बाहर निकलेंगे? के बताऊं? ये तो भाई काला मुंह है राजेश। हो गया तो हो गया, बाप रे। निकल। हमने तेरे चाचा चूचा कहीं देखा? सारे देखे हम, कितने बेटा थाना बुलाया। मतलब बेइज्जती करवाओ कि मैं टूट गई, कि मैं टूट गया। बेइज्जती। राम राम। राम राम भाई। हाय, खड़े हो। ए! माँ। क्या बात है? मार क्यों? क्या बात है? मार क्यों उसके? किसी? मार ना दिया। थारा घर के कर दिया? मेरी बेबे का जन्मदिन था, और रात में ले गया था मैं इन्हें। क्या कहीं जा सके थी? ताई, या तो गई थी, ले माँ ने जगा दूं, मैं ले गया धक्का दे, मामा फोन कर दूंगा पाछे, भाई धोरे। नुए मारना रे बिन खामने बोल। ओके, थे। ए माँ। अरे इसने मैं रुक जा, रुक जा। माँ। उसने कड़ै थी या? कड़ै थी, बता दे सीधी, नदी पर घर नदी के रह गया इसमें। इसका मुंह और किमे कहवै राजेश। किमे कोनी कहंदा। ताई, घर नै ए थी म्हारै या। मैं लेके गया था रात नै। टेंशन ना ले। माँ, घणा मुंह देखे टिक्के ना करया कर, सारी बात सच्ची कोनी आ। बता के भी जा सके। कोई बात ना, बालक सै, कोनी बताई गई होगी। यो कहण लग रहा, मैं ले गया। या गलती मेरी होगी। बस। मैं कोनी बताणा पाया। ताई, एक बात और बताऊं तन्नै, वा कॉलेज वाली बात कोनी थी, वो मेरा डाउट हो रहा था उस चीज का, या साफ थी। कोई बात कोनी थी, अपणे घरां ए तो थी। हाँ, घरां ए थी। हाँ, पर न्यू कहूँ भाई, चाय मंगा थोड़ी थोड़ी, चाय पी के कर। ना भाई, चाय कोनी पीऊँ। के बात? मेरे भी दो तीन फ्रेंड और आ रही हैं। अच्छा। उन्हें छोड़ के आऊंगा मैं। अच्छा भाई। हाँ। अरे, दो दो घूंट पी ले। ना, ना, फिर भी वहाँ कोई। ठीक, चालूं मैं। ठीक है भाई। ठीक। जा भाई, काम कर ले तू। ये तुम चाय पानी कर दे। बेटी, बता के चली जाती, तन्नै के बेरा मेरा कालजा लिकड़ गया। माँ, मैं बोली थी दीपक ते। के बोल दी थी तू? दीपक। हाँ भाई। के बात, तुम सच्ची बता दे। भाई, तन्नै भी बेरा है और मन्नै भी बेरा है। हाँ, सही बात है। बाकी तुम भी सुन लो भाई, अगर इस कहाणी में किमे दम लाग गए, न्यू दिखे भाई या कहाणी सही है, तो आप लोगां नै कमेंट करके ज़रूर बताणा है कि इस कहाणी का एंड किस तरह होवे। तो कमेंट ज़रूर तै ज़रूर करणा भाई। जय हिंद, जय भारत।